Praise the Lord. Bagayun kursaचे कृपेवर आमच्या देवा आमच्या बापाचे पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नवे आमेन. आमेन. सर्गाच्या रण्य उल्हास पाव हालेलुया. त्याचा का तू पोहोचली हालेलुया. तो आपणे सांगले बरीची वांचला हालेलुया. आम्हापासून देवालाही माग हालेलुया. संतोष आणि उल्हास पाव अंकवारी मरिये हालेलुया. कित्याक सुमी खरोच जिवंत झाला हालेलुया. रातिया ये देवा तुझ्या पुता आमच्या सुमिया येशू ख्रिस्ताच्या जिवंतपणावरती संसार संतोष ताचे मय अंकवार मरिये तसनाच्या जिने संतोष आमकाला बसवतो आम्ही मागता त्यास ख्रिस्ता आमच्या सुमिया महिमा बाप्पाक आणि पुताक आणि पवित्रात्म्या महिमा बाप्पाक आणि पुताक आणि पवित्रात्म्या महिमा बाप्पाक आणि पुताक आणि पवित्रात्म्या देवा गेल्या वडव्या तसना सो विशोधी तंका एक आमचे बाप्पा एक न मानवरी आमच्या पापाचे बापासोत आम्ही मागया सर्गीचे ससनिक सुख तो जेजू संगी आपल्या बापाक पडून असा या घडी आम्ही मागया आमच्या बाप्पा सर्गीच्या तुझे नाव पवित्र जावं तुझे राजम कयो तुझी खुशी सरगार जाता तशी संसारात जा मान मरिये कृपेन भरले समी तुझे सांगता स्त्रिया वितर तू सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू न मान मरिये कृपेन भरले समी तुझे सांगता स्त्रिया वितर तू सदैव आणि सदैव फळ खुशीचे जेजू मान मरिये कृपेन भरले समी तुझे सांगता स्त्रिया वितर तू सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रात्म्या आमचे कोणतं आम्ही घेऊया भवर्त सोगुट आम्ही आता उसारिया सतमंता देवा आणि आमच्या सुमिया पुढीचे जीवन एक गडी भर आमचे दोळे आम्ही दांक्या आमचो हात आम्ही आमच्या काळजाचेर दवरया आज आमकां शुभ वार्ता लोकांच्या वांजेलान जेजू जीवन जाल्ल्या त्या आयताराचे घडीत एम्माउस नावाच्या हडलेक पैंकन वयतल्या शिसांचे घडीत उगडासा घडयता कशें जेजू तांचे सांगाता सोलोन तांचे कडेन वळख दर तांकां तांची वळख मेळना पूण जेजू तांचे सांगाता चलोन तांकां शिकोवन दिवन सोलोनूच आसले जे जेजूच्या आयुश्यान
जेजू कसं कळना नासले, पण तांकां तो आमचो सोमी म्हणून तांकां कळीत जावंक ना. जेन्ना ते थंय रात जाली आमी आनी हांगासर कडेन रावया म्हणटना जेजू तांचे सांगाता येवंक इन्कार करता. पूण तांच्या बळान जेजू तांचे सांगाता वेता. थंयसर तो उंडो मरता. जर उंडो घेवन अर्गां दिवन तो मरता तेन्ना तांचे दोळे उक्ते जातात आनी तांकां ताची वळख मेळटा. हे घडीत आमी हर एका वर्सान आमी आयकता. अशें तांचे काळीज पेट्टालें ताचे कडेन उलयतना म्हणलें हांगासर आमकां कळीत जाता. तुमी खरोच जिवंत जाला म्हणली खबर ती सगळ्या संवसाराक गाजयत वता. आज आमचे आत्मे कितें म्हणटात आमी चिंतन पडत. जेजू जिवंत जाला म्हणटात की ह्या जेजूची जिवंतपणाची परगटणी आमी कशी आमच्या जिवितांत आमी करता म्हणलें आमी एक घडी नियाळ्या. कशें ती सर्वेस्पराक सोदताली, आज आमचे काळीज आमच्या सोमयाक सोदता. आज आमचे काळीज आमच्या सोमया जेजूचे मुखामळ पळोवंक आशेता. हें आमी नियाळ्या. त्या जेजूची असर त्या जेजून हर एका गल्ले गल्ल्यांनी पिडा गुण केल्ली, शुभता प्रसर केल्ली, ती असर आमी नियाळटा पाली. हे आमच्या जिणेंत आमी पाळटा हें आमी नियाळटा. आमचो आत्मा सर्वेस्पराक सोदता. आमच्या आत्म्याक हांव आमी सर्वेस्पराक सोदता. तो सर्वेस्पर आमच्या काळजांतच आसा. खंयच वचूना आमकां सोडून तो केदींच वचना. त्या सर्वेस्पराचे मुखामळ आमच्या काळजांत आमी खंयचो तोच आमचो सर्वेस्पर, आमचो देव सगळ्या संवसारार ताची पदवी चलता. आज आमी ताची भुरगीं. तसो मोग आमी नियाळटा आसतना हेरांक आमी तसो मोगाची वळख दिवया. आमचे हातान काळजाचे दवरया. काळजान कितें उणेपण आसा तें सगळी सोडया. जे कितें अस्कतकाय आसा त्या अस्कतकायेन आमी सर्वेस्पराक सोदया. जे कितें आमच्या जिवितांत घडना तांतू आमी आमच्या सर्वेस्पराक सोदया. आनी कितें घडोवंक आसा तांतू आमी आमच्या सर्वेस्पराक सोदया. खंयसर कामाक आमी बेठे आसा थंयसर आमी आमच्या सर्वेस्पराक सोदया. जंयसर आमी निवास करता थंय आमी आमच्या सर्वेस्पराक सोदया. आमच्या सर्वेस्पराक सोदता आसतना आमच्या ह्या जिबेन ह्या होंटांनी ताची आमी स्तुती घालुया. ताका अर्गां दिवया. ताचें नांव आमी उलोवया. जशें जेजूचें नांव उलयता. जेजू नाजरेतीच्या नांवान हांव तुका बरो करता म्हणालो गे, तशेंच आज आमी जेजू नाजरेतीच्या नांवान, जेजू क्रिस्तच्या नांवान आमी आमकांच सांगया, उठ आनी चल जेजू क्रिस्तच्या नांवान. उठ आनी मुखार चल जेजू क्रिस्तच्या नांवान. सगळी आमी आमचे गरजो जेजूच्या पांयां सलीं दवरया. आज तोच जेजू म्हणटा, उठ म्हजे नवी आनी चल म्हजे नवी. त्याच उमेदीन आमी आमच्या सोम्याक आमच्या जिबेतांव आतां एक घडीभर
अर्घा स्तुती वाकणी करिया. हालेलुया हालेलुया Hallelujah, हालेलुया hallelujah, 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 hallelujah. हालेलुया Legal to Jesus, love to Jesus, to Jesus, and the town to Jesus, and the town to Jesus, Sala to Jesus. Hallelujah, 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 तुका hallelujah, जेजू hallelujah, नमाज का hallelujah, जेजू hallelujah, स्तुति तुका hallelujah, जेजू नमाज Jesus, का Jesus, जेजू Jesus, हालेलुया Jesus, हालेलुया Jesus, हालेलुया Jesus, God, God, Jesus, God, हालेलुया हालेलुया God, हालेलुया Jesus, हालेलुया Jesus, हालेलुया God, हालेलुया the हालेलुया town to Jesus. जेजू जेजू Orani जेजू town to जेजू Jesus, पदवी तुका Hosanna to Jesus, पदवी तुका hallelujah, पदवी तुका hallelujah, पदवी hallelujah, तुका hallelujah. आराधन तुका नामान तुका वैभव Hallelujah, तुका hallelujah, hallelujah, पिता तुका hallelujah, हरस्तान hallelujah, तुका hallelujah, जेजू hallelujah, जेजू hallelujah, जेजू hallelujah, hallelujah, जेजू hallelujah. जेजू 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 हालेलुया Jesus, Jesus, हालेलुया Jesus, हालेलुया हालेलुया hallelujah, hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, hallelujah. हालेलुया हालेलुया Hallelujah, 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 हालेलुया hallelujah. हालेलुया Hallelujah, Jesus, Jesus, Hallelujah, hallelujah, Jesus, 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 Jesus. Jesus, Jesus. Organ, Jesus, organ, Jesus, organ, Jesus. Tuti to God, Jesus, my heart, God, Jesus, Hallelujah, God, Jesus, one day down, Jesus. तसनाच्या बापा हांव तुका आवटायची Mount तुझ्या Carmel, आती Tati, Ati, मोगाच्या Mogacha, पुताची आमच्या समया आणि सडनदारा जेजू ख्रिस्ताची Jesus, फोड Lord, आणि and रगत God, आत्मा आणि morning, देहपण people. आमच्या पातकांच्या आणि सगळ्या संसाराच्या पातकांच्या पडीक Chabari, Punam, so. आमचे कुट्टाम आम्ही सम्याक समर्पण देऊन मागया ह्या घडये उडास हडिया आमच्या कुटुंबातल्या हरी एकल्या संध्यांसो ल्हानांतान व्हडांपर्यंत कझिन्स आकय बाप्पू मावशी सगळ्यांचो आमी उडास हाडया जेजू तांकां आशिर्वादांनी भरून दिवंक मागता जावंक पुरो खंयसर मनस्ताप जाला उलोवणें ना जाल्यार आमी तांकां ह्या घडये आमच्या काळजान आमच्या दोळ्या मुखार आमी हाडया तांचें नांव आमी जेजू कडेन उसारया तांच्या नांवान आमी सांगया जेजू तूं तांकां आशिर्वादांनी भर तांकां कृपेन भर तांकां जणवायेन भर तुजो आत्मो तांचे भितर घाल तांकां तूं सदांच राख आनी सांबाळून व्हर कसलेच वायटाक कसलेच विघ्नान तांणी संपन्नशें तूं तांकां राखोन व्हर आज जावं पुरो आमची मोगाची आमचे तान पयस आसात तांचोय आमी उडास काडया कोणें आमकां हांगासर मागोवंक सांगलां तांचोय आमी उडास काडया जेजू तांकां आशिर्वादांनी भर म्हण मागया तांकां तूं राख जेजू तांकां तूं सांबाळ जेजू तुज्या बावळ्यान तूं तांकां आसरो दी जेजू तूं तांचो आदार तूंच तांचें बळ तूंच तांचो भरवोसो तूं तांकां आशिर्वादांनी भर म्हण मागया आनी हें आतां उतर आमी भक्तीपणान रिपीट करया Isaiah 11 verse Isaiah 2 11:2. Sureswara Sotmo. सरस्वराचो आत्मो ताचेर येवन रावतलो Rautalo. जाणवा येसू आनी समजुणेचो आनी Buddhiso आणि पदवेचो Buddhiso. Sureswara परस्पराच्या Shanapras आणि शाणेपणाचो आनी Birantiso Atmo. विरांतीचो आत्मो Isaiah Isaiah 11 verse 2 11:2. Sureswara सर्वेस्पराचो आत्मो Sotmo. ताचेर Leon येवन रावतलो Rautalo. Sanwa जाणवा Yesu आणि येसू आनी समजुणेचो समजुणेचो आत्mo. आत्मो बुद्धीचो Buddhiso आनी आणि पदवेचो Buddhiso आत्मो Atmo. सर्वेस्पराच्या Sureswara शाणेपणाचो आनी Shanapras आणि विरांतीचो Birantiso आत्मो Atmo. Isaiah 11 Isaiah verse 11:2. सर्वेस्पराचो Sureswara आत्मो Sotmo. ताचेर Leon येवन Rautalo. रावतलो Sanwa Yesu आणि जाणवा येसू आनी समजुणेचो पदवेचो आत्mo. आत्मो बुद्धीचो Buddhiso आनी आणि Buddhiso पदवेचो Atmo. आत्मो Sureswara सर्वेस्पराच्या Shanapras आणि शाणेपणाचो Birantiso आनी Atmo. विरांतीचो आत्मो सकडी दादले सांगाता म्हणत Jesuच्या कठीण कष्टांच्या पाशवामार्फत आमची सगळ्याची काकूत कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामार्फत आमची सगळ्या संसाराची कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामार्फत आमची संसाराची काकूत कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामार्फत आमची संसाराची काकूत कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामार्फत आमची संसाराची काकूत कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामार्फत आमची संसाराची काकूत कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामार्फत आमची संसाराची काकूत कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामार्फत आमची सगळ्या संसाराची काकूत कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामार्फत
आमची आणि सगळ्या संसाराची कामं कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये फात आमची आणि सगळ्या संसाराची कामं कर बाप्पा. कृष्णाच्या बाप्पा तुमच्या ते मगाच्या तुमच्या सुमी आणि सुरंदरा जेजू ख्रिस्ताची खोड आणि रगत आत्मा आणि देव आमच्या पथकांच्या आणि सगळ्या संसाराच्या पथकांच्या परिपूर्णावसत ह्या दुसऱ्या कणात आम्ही उडासाठी सबार आमची बहुडा आज काम नसताना कष्टात फायनान्शियल प्रॉब्लेम्स असतात. एका दिसाचे जेवण तांकां मेळटे ना, कोणाकडे पैसे इसारिया म्हळ्यार तांकां लज दिसते आसात. तांचे बिझनेस आज कम्प्लिटली डाऊन जाला. आज कामाडे तांकां सांबाळ वेळार मेळना. इंडेमनिटीक वेट करनासात. आज तांचे काम संपला त्या कंपनीन, पण तांकां तांचे सर्विस आनी मेळोंक ना. आज ती कसल्या कामाक राखोन आसात. आज कोण म्हाका कामाक आपयतात म्हणल्यार राखोन आसात. मागीर आमी तांचे पासून सबार संघ संस्थे आसात थंयसर अनाथांक ती कुमोक करूंक वेतात. आज तांचे पासून ती मागया आमी. कोणी एका दिसाचे जेवण त्या अनाथ आश्रमाक कोण दान दितात तांचे पासून मागया आमी. आज तांचे उदार मन दाखयतात. जेजू तांकां दराड मापानी फाटी धरून मागया. आज कोणी क्रिस्तांक कुमोक करतात, तांची सेवा करतात, तांचे पासून ती मागया आमी. जेजू तांचेर आशीर्वादान वयर आशीर्वादां वतात. तांच्या कुटुंबाचेर आशीर्वादां वतात मागया. आणि हे उतर आमी आतां रिपीट करया. Psalm 146 7 भक्तल्यांक तो नीत करून दिता Psalm 146 भक्तल्यांक तो नीत करून दिता. Psalm 146 भक्तल्यांक तो नीत करून दिता जेजूच्या कठीण कष्टांच्या आमच्या आणि सगळ्या संसाराची काकुळतकार बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या आमच्या आणि सगळ्या संसाराची काकुळतकार बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या आमच्या आणि सगळ्या संसाराची काकुळतकार बाप्पा. जेजूच्या आमच्या आणि सगळ्या संसाराची काकुळतकार बाप्पा. कठीण कष्टांच्या आमच्या आणि सगळ्या संसाराची काकुळतकार बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या आमच्या आणि सगळ्या संसाराची काकुळतकार बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या आमच्या आणि सगळ्या संसाराची काकुळतकार बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या आमच्या आणि सगळ्या संसाराची काकुळतकार बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या आमच्या आणि सगळ्या संसाराची काकुळतकार बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या आमच्या आणि सगळ्या संसाराची काकुळतकार बाप्पा. कृष्णाच्या आमच्या सम्या सुंदरा जेजू ख्रिस्ताची आमच्या पथकांच्या आणि सगळ्या संसाराच्या पथकांच्या परिपूर्णावसत ह्या कणात आमी प्रत्येक रितीन मागया. आमकां सबार पिटिशनां येतात, जांक करून ती पिडेची, जांक करून ती कामाची. ह्या घडी आमी उडास करया आमच्या भाव भयणांची कोण पिडेंत आसात, कश्टांनी आसात, कटलारी आसात, कितल्यागी तेंपां तावन ते आस्पत्रेंनी आसात, कितल्यागी तेंपां तावन ती ट्रीटमेंट गुळयो काडणी आमकां बंद केल्या. तांचे पासून मागया. आज मरणाच्या तणीर कोण आसा तांचो आमी उडास काडया. जेजू तूं तांकां आपण आनी गुण कर राया. तुका असाध्य म्हणलें कसलेंच ना. तूं आमचो श्रेष्ठ वैज जावन आसा. वैज जांच्या की उत्तीम वैज जावन आसा. त्या डॉक्टर नर्सांक कळनातलें तुका कळीत आसा राय. तूं आपण आनी गुण कर राय.
मागया प्रत्येक रितीन रॉकी म्हणल्या बाबसो आज ताका किमो दिता आसतना जेजू तूं ताच्या सांगाता राव जेजू ताका तूं घटायेन दैवीक सक्तीन भर जेजू हो ताचो जिवीत असो आखरे असो किमो जावन दी जेजू संपूर्ण रितीन तूं ताका गुण कर जेजू तूं ताका आपड जेजू सुजीत म्हणल्या बाबा बसत ती मागीर ताच्या भलायकेन इम्प्रुवमेंट जाला म्हणून ताणें साक्ष दिली आनी की जेजू ताका आपडून ताका गुण करून कंप्लीट लंप्यान सुद्दां ताका मुक्त करून दी म्हणून मागया सभा जाणांची नांवां आमकां कळीत ना सभा जाण आमची भाऊ भयणी कॅन्सरान बोल पडटात जेजू तूं तांचेर आपली दयाळ दिश्ट घाल जेजू तूं तांकां आपड जेजू खंयसर ती पिडा आसा जेजू थंयसर जेजू क्रिस्ताच्या नांवान आमी मागया तो जागो संपूर्ण रितीन गुण जावं दी म्हणून आज जंयसर आमची दुखी आसा ते दुखी आमी समर्पण दी गंठी दुखी पांयां दुख थ्रोट पेन चेस्ट पेन हार्टाचे प्रॉब्लेम आसा सर्जरी करूंक शकला किडनी प्रॉब्लेम आसा डायलिसीस आसा लिव्हराचे प्रॉब्लेम आसा अस्थम आसा पीसीओडी प्रॉब्लेम आसा सगळी जेजू समर्पण केल्या कातीची पिडा आसा दोळे दुखतात दोळ्याची दिश्ट विजन उणें जावनूच येवन आसा कान आयकनात मायग्रेन हेडेक आसा काम करूंक कश्ट जाते आसा तवळ पिड्यान पडतात कोल्ड फिवर म्हणून तवळ पिडा येते आसा आज जेजू कडे सांगया खंयच्या डॉक्टराडे वसा जंय म्हणलें कळीत ना जेजू कन्फ्युजनार आसा जेजू कडे मागया तो तुका सारकी वाट दाखोवन दितलो सर पावंडाक आमी जेजू समर्पण दिवन मागया आज आमची उतर प्रायर पावून आमची माय बाप जावं करूं आमची वळखीची जावं करूं सेपरेट एक सुर्यासाद जावं करूं तांचे बसत आमी मागया ह्या घडये जेजू तूं तांकां तांच्या एक सुरपणांतून तांचो आधार जा जेजू तांचे सांगाता कोणूच ना जेजू आज मागया आमी ल्हान आसतना तांणी आमकां एक घडी सांडूंक ना जेजू पूण कामाच्या निमती ती एक सुरी आसात जेजू आमी तांकां सांडला जावं करूं विविध कारणां पासून पूण जेजू तूं तांच्या सांगाता रावन तूं तांचे आसरो आनी बळ जा मागया आनी हे आतां उतर भक्तीपणान रिपीट करया साम 32 सर्वेस्परा म्हज्या देवा हांवें तुका उलो मारलो आनी तुवें म्हाका बरो केलो साम 32 सर्वेस्परा म्हज्या देवा हांवें तुका उलो मारलो आनी तुवें म्हाका बरो केलो साम 32 सर्वेस्परा म्हज्या देवा हांवें तुका उलो मारलो आनी तुवें म्हाका बरो केलो जेजूच्या कठीण कश्टांच्या पाशवामारिफात आमची आनी सगळ्या संसाराची काकूट करपा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामारिफात सगळ्या संसाराची काकूट करपा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामारिफात जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामारिफात सगळ्या संसाराची काकूट करपा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामारिफात आमची आनी सगळ्या संसाराची काकूट करपा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामारिफात जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामारिफात आमची आनी सगळ्या संसाराची काकूट करपा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामारिफात आमची आनी सगळ्या संसाराची काकूट करपा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामारिफात जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामारिफात कृष्णाच्या बाप्पा तुझ्या मुगाच्या तुमच्या सुम्यानी सुरंदरा जेजू ख्रिस्ताची कोड आणि रगत आमच्या पातकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पातकांच्या परिपणासत ह्या कणांत आमी प्रत्येक रितीन मागया
आमच्या पवित्र सभेपासून मागे आम्ही सूर्या जाता कार्दिनालांपासून बिशपांपासून त्यांच्या हर एका योजनापासून आम्ही मागे आम्ही आमचे सर धर्म बहिण्यापासून या सतांपासून विकारापासून त्या फिरगजिन्यासच्या हर एका संघ संस्थांपासून मागे त्या फिरगजिन विंगड रीतीने सेवा करतल्या हर एकल्यापासून हर एका मिनिस्ट्री पासून मागे आम्ही सांगतच पवित्र सभे विरोध उलयतले हर एका कुटुंबापासून हर एका जणापासून नेणारपणात ती उलयतात त्यांचे काकुळत गरजेचं मागे प्रत्येक रीतीन जिंकोण मीस एक कायदो नाही म्हणतात त्यांच्यापासून मिसाची खेळखुळा करतात त्यांच्यापासून तांकां ते कितें करतात म्हणले कळीत ना मीस गरजेचे नाही मागणे गरजेचे नाही म्हणतात त्यांच्यापासून माग्या तांणी परत जशी फाटी येऊन त्यांचे आंतरिक काही गुण जावंक आमी माग्या प्रत्येक रीतीन आमच्या युवा जणांपासून आज जेजूची सुवार्ता परगट करच्या बदलाक ती विंगड रीतीने वाईट वाट्यांची चलून आसात तांचे पासून आमी माग्या प्रत्येक रीतीन जेजू तांकां सारखी वाट दाखोवन दिवंक दिवन माग्या प्रत्येक रीतीन आमच्या कुवेट गांवांत असच्या हर एका मागण्या ग्रुपापासून त्यांच्या लिडरांपासून त्यांच्या कमिटी पासून माग्या प्रत्येक रीतीन गावांनी असच्या हर एका कॅरिझमॅटिक हर एका मागण्या ग्रुपापासून लिडरांपासून माग्या आणि हे आता उत्तर आम्ही भक्तीपणान रिपीट करूया मलाकी 3:11 तुमच्या हिताखातीर हांव किड्यांक तुमच्या पिकाचो नाश करूंक दिवचो ना तुमचे दाखा फळ दिनासतना हांव तुमचा दळपराचो सर्वेस्पर मलाकी 3:11 तुमच्या हिताखातीर हांव किड्यांक तुमच्या पिकाचो नाश करूंक दिवचो ना आणि तुमचे दाखा फळ दिनासतना तुमचा दळपराचो सर्वेस्पर मलाकी 3:11 तुमच्या हिताखातीर हांव किड्यांक तुमच्या पिकाचो नाश करूंक दिवचो ना आणि तुमचे दाखा फळ दिनासतना रावचे ना तुमचा दळपराचो सर्वेस्पर जेजूच्या कठीण कष्टाच्या कशावामध्ये पार आमच्यानी सगळ्या संसाराची काकुळतकार बापा जेजूच्या कठीण कष्टाच्या कशावामध्ये पार आमच्यानी सगळ्या संसाराची काकुळतकार बापा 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 आमच्या सुमी आणि सुगंधरा ख्रिस्ताची कोड आणि रगत आत्माने आमच्या पथकांच्या सगळ्या संसाराच्या पथकांच्या प्रेरणा त्या क्रियेच्या कणांत साध्य जाता जाल्यार आमी लिंबी पडया आमचो हात आमी उपारया तर जिवन जेजू आमच्या मुखार आमी हाडया तर जेजू आमच्या सांगत आसा काली आम्ही अनुभव तका करूया आणि ह्या घडये ह्या पिटिशन बॉक्सां चॅट बॉक्सांत असच्या हर एका पिटिशनां जेजू समर्पण दिवया आज जावंक पुरो कोणी कामाचे सुज्ञेर आसात
त्यांच्यापासून मागया इंटरव्ह्यू पोसोंक आसा तांच्यापासून मागया जांक परत तांच्या हातांत विजा कामाची विजा आसा बट प्रोसिजर्स डिले जावन आसात होल्डर वेते आसात मागया मिनिस्ट्रीचे अप्रुव्हल तांकां मेळच्या पासून मागया जी कोण इतर रीतीच्या विजाच्या प्रॉब्लेम्स आसात सिव्हिल आयडी इश्यू ऍड्रेसाचे इश्यू मेडिकल इश्यू ते सगळे जेजूक समर्पण दिवन मागया आमी जी कोण भुरगीं आज ऑटिस्टिक हायपर ऍक्टिव्ह आसात ऑल विन जज म्हणल्या भुरग्यां पासत प्रत्येक रीतीन मागया थियो नरण्णा म्हणल्या भुरग्यां पासत मागया विंगड तिचे ब्लड डिसीजान वोल्ड वळून आसा त्या ल्हान भुरग्याक जिवंत जेजू कडेन आमी समर्पिया तकले तान पांयचे नक्षे पर्यंत जेजू तुज्या मोलीक रगताचेर शेणून ताका कंप्लीटली गुण कर जेजू मागया किडनी इश्यूसांत आसचे लतीफा म्हणल्या भयणी पासून ताची अनेक किडनी काम करतना त्या भुरग्याक कंप्लीट रितीन जेजूक समर्पण दिवन मागया किडनी जेजू तूं आपोट जेजू तुज्या मोलीक रगतान जेजू त्या गायतान वाळचे त्या मोलीक रगताचे शेणय जेजू तूं ताका गुण कर जेजू मागया संतोष म्हणल्या भावा पासून 3rd स्टेज कॅन्सरान तो वळवळून आसा बार जाणांनी आमकां मागोवंक सांगला तांच्या पासून आमी मागया तो जिवंत जेजू तांकां आपडून दी आनी गुण करून दी मागया आमी मेलरॉय म्हणल्या भावा पासून युकेन तो काम सोदून आसा मागया आमचे हर एक वांगडां पासत आज जी कोण युट्यूबार लायव्हली पळयतात आनी सगळो दीस हे वॉच करतात तांच्या पासत मागया आमी आमचेच पासत आज जी कितें एक ल्हान गरज आमकां जेजू कडेन इसारूंक आसा ताच्या पांयां तळा समर्पण दिवं जेजू तुजी खुशी जाल्यार ती म्हज्या जिवितांत घडीशेक कर म्हणून मागया सगळी गरजो आमी सांगाता घालया आनी हे आतां उतर भक्तीपणान रिपीट करया आयजाया सर्वेस्पराचो आत्मो ताचेर येवन रावतलो जाणवायचो आनी समजणेचो आत्मो बुद्धीचो आनी पदवेचो सर्वेस्पराच्या शाणेपणाचो आनी विरांतीचो आत्मो आयजाया 11:2 सर्वेस्पराचो आत्मो ताचेर येवन रावतलो जाणवायचो आनी समजणेचो आत्मो बुद्धीचो आनी पदवेचो आत्मो सर्वेस्पराच्या शाणेपणाचो आनी विरांतीचो आत्मो आयजाया 11 सर्वेस्पराचो आत्मो ताचेर येवन रावतलो जाणवायचो आत्मो बुद्धीचो आनी पदवेचो आत्मो सर्वेस्पराच्या शाणेपणाचो आनी विरांतीचो आत्मो जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशवा मारिफात आमच्यानी सगळ्या संसाराची काकूळत कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवा मारिफात आमच्यानी सगळ्या संसाराची काकूळत कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवा मारिफात आमच्यानी सगळ्या संसाराची काकूळत कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवा मारिफात आमच्यानी सगळ्या संसाराची काकूळत कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवा मारिफात आमच्यानी सगळ्या संसाराची काकूळत कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवा मारिफात आमच्यानी सगळ्या संसाराची काकूळत कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवा मारिफात आमच्यानी सगळ्या संसाराची काकूळत कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवा मारिफात आमच्यानी सगळ्या संसाराची काकूळत कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवा मारिफात आमच्यानी सगळ्या संसाराची काकूळत कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवा मारिफात आमच्यानी सगळ्या संसाराची काकूळत कर बापा ये भगवंता देवा ये भगवंता हमारा आमच्यानी सगळ्या संसाराची काकूळत कर बापा
ये भगवंता देवा, ये भगवंता बलवंता, ये भगवंता हमारा आमच्यानी असून सर्वची काकूळ कर बाप्पा. ये भगवंता देवा, ये भगवंता बळवंता, हे भगवंता आम्हाला आमच्यानी सगळ्या असून सर्वची काकूळ. हालेलुया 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 जेसू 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 याला इंग्रजच्या हरिय कापला तुझ्या ससी उभारताची तुझं दंडवायचं होत मग तुझं समजणीचं होत मग ह्या भावनाची तू होती जेसू तुझ्या पवित्र आत्म्यातून तांकां भर जेजू त्या पवित्र आत्म्याच्या सावळेन तू तांकां राखून भर जेजू जॉयस मॉली रॉबर्ट लीना मेल्विन शरेल सोनल तेरेसा रीटा विक्टर अनिता डेसा रिचर्ड रेचल राइनर अनिता एशलिन लेन्सी लेनित पेरिल गीता रोश हेनरी फर्नांडिस हिल्डा आयफोन रसूबा मिशेल जेनिशा जेम्स जिंड्रेला Juliet, Stephanie, Jason, Navita, Leonard, Tisha, Lenville, Nora, Flory, Lidwin, Valerie, Sonal, Auntie, Margaret, Winston, Henry, Maria Ferrao, Nancy Lobo, Savita, Anil, Gloria, Sharon, Cyril, Jesse, Stephen, आणि कुटुंब सिल्वेस्टर लोबो आणि कुटुंब वृंदा रॉकी रणविक रीना अरुण डिसोजा तेरेजा काश्मीरी सगळ्यांची तुझ्या पायां तळा समर्पण दिता जेजू तुझ्या गोपांतून तांकां आसरोदी आणि राखण कर मोरयेमय आमचे मोगाळीमय आमचे मागणे तू तुझ्या पुता कडेन सांगून आमकां धाडून दी मय नमान मरिये कृपेन भरलेली समी तुझे सांगाता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे जेजू महिमा बापा आणि पुता आणि पवित्र आत्म्याक बापाचे आणि पुताचे